अपा और खेली बोलो और खेलिबा किंतु सखी यार तो झिया पिला पर लागनी यार तो पुआ पिला पर लागुची ए मां तुम कौन कहूछ से बड़ा प्यारा हाथ यार हेलो ना मुनि जदक ये कंचना मंजना पियाना प्रीति ठीक अछि लो ठीक अछि लो अपा तुम साथे अच्छु आमे केमिति जानिबु म जानि ना हेलो केते बेले आसिले ए मां ता भी आमे जानिनो जानि ना हेलो अले सखी हेलो अपा जाओलो तांका पाखु जाई परिचय बुझी के आस ठीक अछि लो अपा ए भणी चलो जीबा ए बीरा कोणाला भौणी माने तुम्हें के कोन पाई चाहिटी को कौन कहला कौन पाई आछि आ मुके हां हम खेलिबा समय रे तुम कोन पाई आछ अरे भौणी माने मो परिचय पुणी काक दरकार ए बीरा तुम परिचय हम पाक दरकार अरे भौणी माने जा तुम पाक कहि दिया प्रथमे तांको परिचय कहिबे ता परे जाई मो परिचय ए मां से तो झियो लोक से प्रथमे तांको परिचय केमिति देबे अरे भौणी माने हां परिचय देबारे झियो ना पुरुषर किछु तफात नहीं परिचय मागुची माने निश्चय देबे तो तुम्हें दे दिया अरे भौणी माने मु कहली ना प्रथमे तुम अपा देबे तांको परिचय ता परे जाई मो देबे मो परिचय ठीक अछि ताहले ए अपा से वीर कहउछंती प्रथमे तुम परिचय देले तापर तांका परिचय देबे सेमिति कहउछंती सेमिति कहउछंती हालो तेबे ठीक अछि लो अपा ए बीरा कोणेला रूपसी देखो चिन्ह नहीं जन नहीं प्रथमे आपण का परिचय दिया तापरे हमें देबू अले रूपसी मो भी आपण को जानि नि खिचिनी केमिति मो परिचय देबी जे प्रथमे तुम परिचय दियो तापरे जाई मो परिचय हां मो परिचय सुनिबा हम तुम परिचय सुनिबी ए बीरा कोणेला तबे मन ध्यान दे कि सुनो ठीक अछि कुआ जेमिति कि पुनर्बार कहबा न निश्चय ए बीरा कोणेला परिचय सुना ठीक अछि
କୁଆରୁ ପଶି ନବକିଶୋର ଫୁଲକୁ ପଚାରେ ଆସି ଭ୍ରମର ଆଲୋ ରୂପସୀ କଣ କହିଲା କଣ କହିଲି ଫୁଲକୁ ପଚାରେ ଆସି ଭ୍ରମର ହଁ ମାନେ କଣ କହିଲା ମୁଁ ତ କିଛି ବୁଝି ପାରିଲିନି ବୁଝିପାରିଲନି ହଁ ବୁଝିଯିବ ଧୀରେ ଧୀରେ ସବୁ ବୁଝିଯିବ ସତ କହୁଛ ହଁ ତାହେଲେ କୁହ ପରିଚୟ ନବକିଶୋର ଫୁଲକୁ ପଚାରେ ଆସି ଭ୍ରମର ପରିଚୟ ନବକିଶୋର ଫୁଲକୁ ପଚାରେ ଆସି तुलसी नाम मोहरा परिचय सुनन बकीसरा फूलक पचारे अति भ्रमरा ଆଲୋ ରୂପସୀ ତାପରେ ଆଲେ ମୁଁ ତୁମକୁ ପଚାରୁଛି ତାପରେ କଣ ଆଲେ ତୁମକୁ କଣ ଶୁଣା ଯାଉନି ଆଲେ ତାପରେ କଣ ଅଛି କୁହ ସତରେ ତୁମକୁ କଣ ଶୁଣା ଯାଉନି ଆଲେ अरे सखी कौन लगिलो ए अपा हाँ तुम्हें ना से बिरा तुम परिचय दउथिला तुम सत कुछ हालो ଆଲେ हाँ ନିଜ ଠିକଣା ନିଜେ ଭୁଲି ଯାଉଛ ଆଉ ତୁମେ ମତେ କେମିତି ତୁମ ପରିଚୟ ଦେଇପାରିବ ଯେ ए बीरा କଣ ହେଲା एमती ना मो आगिटा लगी जाइथिला ଆଲେ ତୁମ ଆଖିଟା କୋଉଠି ଲାଖି ଯାଇଥିଲା ଯେ सेटा मते जाना नहीं ଜଣେ ନାହିଁ हाँ ଠିକ ଅଛି ତାପରେ କଣ ଅଛି କୁହ तापरे ହଁ सुनिबा मणिपुर राज्य अटे मोरा घर विक्रमसेन पियारा विक्रमसेन पियारा सुकांती जाननी अटंती मोहरी अटे मुधिया तंगारी अटे मुधिया तंगारी संसार केली संगते महारा
ଆପଣଙ୍କ ପରିଚୟ ଶୁଣି ସାରିଛି ହେଲେ ଯାଉ ଅଛି ମୋ ଚଲାପଥି ତେବେ ଠିକ ଅଛି। ଠିକ ଅଛି ରୂପସୀ ମୁଁ ଆସୁଛି। ତେବେ ଠିକ ଅଛି। ଏ ଶୁଣିଛ କି ହୋ? ଏ ଶୁଣିଛ କି ହୋ? ଆଲେ ତୁଳସୀ ହଁ, ତୁମେ କଣ ମତେ ଡାକିଲା? ଏ ତମେ କେମିତି ଗଲ ଗୋ? କାହିଁକି? ନିଜ ପରିଚୟ ନ ଦେଇ ଚାଲି ଯାଉଛ? ଆଲେ ମୋ ପରିଚୟ ନେଇ ତୁମେ କଣ କରିବ ଯେ? ଏ ମା, ମୋ ପରିଚୟ ଶୁଣି ତମେ କଣ କଲ? ଆଲେ ତୁମେ ଜଣେ ଝିଅ ପିଲା ଆଉ ମୁଁ ଜଣେ ପୁଅ ପିଲା। ଝିଅ ପିଲାର ପରିଚୟ ନେଇ ପୁଅ ପିଲା ମାନେ ପଥରୋଧ କରିପାରନ୍ତି ହେଲେ ତୁମେ ତ ପୁଅ ପିଲା ର ପରିଚୟ ନେଇ ଝିଅ ପିଲା କଣ କରିବ? ସେଇଟା ମତେ ଜଣାନି। ମତେ ତମ ପରିଚୟ ଦରକାର। ମୋ ପରିଚୟ ଦରକାର। ହଁ। କଣ କରିବ? ଆଲେ ହଁ, ମୋ ପରିଚୟ ଶୁଣିବା ପାଇଁ ଯଦି ତୁମର ଏତେ ଇଚ୍ଛା ଅଛି ତାହେଲେ ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣି ଯାଅ। ହଁ, ଶୁଣିବ ନା? ହଁ। ଚାରୁ ହାସି ରୂପସୀ ଲଲନା ସାଇତିରେ ଲେଖ ମୋ ଠିକଣା परिचय मोहरा सूचिपत तुम्हारा मने आउ न करी भावना हो मने आउ न करी भावना अले तुलसी चारु हसी रूपसी लालाना साइती रे लेख मोठी कणा परिचय मोहरा सूचिपत तुम्हारा परिचय मोहरा सूचिपत तुम्हारा मने आउ न करी भावना हो मने आउ न करी भावना शुणिब ना आसी फिल्म साधान बना बोल बोल मुझे देखिल तुमको आसी फिल्म साधान बना बोल बोल मुझे देखिल तुमको खुशियाँ गड़ा जाते मोर पास सीना चारू हसी रूपसी लालाना साइती रे लेख मोटी कणा परिचय मोहरा सूचिपत तुम्हारा मने आउ न करी भावना मने आउ न करी भावना
तुलसी हाँ शुणी पारुछ तो हाँ तापर कौन अच्छी कहबी कौन सूर्य तथा बाटती पियारा आरा दिना में माता जमोहरा सूर्य तथा बाटती पियारा आरा दिना में माता जमोहरा गगन मोना मत सुनाल नबीना चारु असी रूप शिलालाना साइतिरे लेख मो ठिकाना परिचय मोहरा तुझी पद तुम्हारा मने आउ न करी भावना हो मने आउ न करी भावना परिचय मोर हेले मु तो आपण को परिचय पाई सारे आपण भी मो परिचय पाई सारे हेले रूपसी मो पाखरे समय नहीं समय अतिबाहित होबाकू जाउची जाउची मो चला पथे चली जीवा हां हेले कोन जीवा पूर्व मो मनर कथाटे शुणिबाकू चाह कोन शुणिब ना कोन मो मनर कथा तमको मु कहबा पे चाहूची ठीक अछि ताले कुआ हेले रागी बनी तो अले तुम जदि ठीक कथा कहब काहे की रागिबे आ तुम जदि भूल कथा कहब रागिबार तो दूर कथा पाड़े मनर कथा ही कहूची और कहला तुम मनर कथा ठीक अछि कुआ कहबे हां कहबाटे तो कहबी किंतु मते लाज मारुची म अले तुमे पर निजे कहछ जे मो मनर कथा मु कहबी बोली हेले काहे की कहबा कु लाज मारुचे काहे कि ना हां ए पर्यंत मैं कथा का कहली अले हाँ, एमिति को कथा जे ए पर्यंत का को कहिना आ मते कहबा को चाहछ हाँ कोन कुआ तेबे सुनो कुआ ए बिरा कोन हैला मुन्ना हां तमके हां या अले एटा पुनी कोन अले एतलासी अले हाँ तुम कोन कहना मो बुझी पारिनी बुझी पारिले हां तेबे ठीक अछि मु आउतरे कहछि सुनो ठीक अछि कुआ ए बिरा कोन हैला मुन्ना हां तमके तमे मते या अले एटा पुनी कोन मुना तुमकु या माने कोन बुझी पारिले बुझी पारिली ए बिरा अले जहाँ कहबार अच्छी सीधा सीधा कुआ नहले मु चालिली ए एते व्यस्त काहे के हो तुझे अले मु पर तुम कहली मो पाखरे समय नहीं जहाँ कहबार अच्छी सीधा सीधा कह जाओ तेबे ठीक अछि मन ध्यान देखि सुना ठीक अछि ए पटे से पटे अन्य मनस कहनी ए पटे चाहो ठीक अछि ए पटे भी देखिबी ने से पटे भी देखिबी ने खाली तुम पटे देखिबी कुहा ए बिरा कौन हैला मुना तमे मते तमको हां बाबा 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 ला पाउची अरे
कहली हाँ मुई ना तुमको भल पाउची हेले मु तो तुमको भल पाउने हेले काहेकि काहे के हाँ अरे मु काहाको भल पाइबी न पाइबी सेटा मो ऊपर रहिला ए मो कड़े सुंदरी ने हाँ अरे मु से स्वार्थ रखे काहाको मु भल पाएनी पर नारी को मां परी और पर झियो को भौणी परी देखे तेणु करी मु काहाको भल पाई परिबिनी ए मां जदि समस्त के मिति सम्मान देबो तो बाहाव का कहबो अले ए पर्यंत मो बाहावा बयस हेनी आ मु काहाको बाहावा को चाहेनी सतरे हाँ ए पटे टिके देखिला से पटे टिके कौन अले कौन देखुच सतरे तुम बाहाव पैसे नी तुम्हें कौन देखी पारी न ए मान जानो कौन आसा है वीरा काहे के करीना मेला कौन करिबा खेली बापरे मारा खेला अले रूपसी मु प्रेमर खेल खेली जानी नहीं ना तुमको बारंबार मना कला मते मो कथा बुझिन काहे की ए हां एमिति काहे की रागुच अरे काहे की रागिबिनी मो परा तुमको मना करछि मो भलो पाइबिनी ए मां तुम ना रागिले भी आउरी सुंदर देखा जाउ के भी लाज लागो मो रागिले ना आहुरी सुंदर देखा जाउ ए हां कथा कथा रे तमे राग नहीं है बीरा काहे की रागिबिनी काहे की मिति रागुच जे काहे की रागिबिनी अरे हां मो परा तुम कहछि तुम मते भलो पाइले भी मु तुमको भलो पाइबेनी आ मो हृदय मंदिर रे केबे भी तुमको रखि पारिबेनी बोली तमे मिच्छा कहउछ काहे की काहे की ना तमे भी मते भला पाउछ
के कहला मु कहूची आ तो माँ की मते कही दउची अले हाँ तुम कौन माँ की सहित कथा होच अले हाँ तुम्हें मते निजर करबा पाई जो स्वप्न देखिछ से स्वप्न देखनी आ तुम्हें से स्वप्न देखिले भी से स्वप्नटा अधा अधारे रही जीव निश्चय पूर्ण हब मो स्वप्न कौन कहला निश्चय पूर्ण हब पूरण हेब हाँ हेले तुम्हें सिना मते भल पाइबा पाई स्वप्न देखिछ आ निजर करबा पाई स्वप्न देखिछ हेले तुम सेई मिछ स्वप्न देखा मिछरे ही रही जीव अले तुलसी हाँ आउ देखाना मिछ सपना मनाचिला दबाकु मना मते भल पाओना धन हो मते भल पाओना धन आउ देखाना मिछ सपना मनाचिला दबाकु मना मते भल पाओना धन ओ मते भल पाओना धन अले हाँ कौन चली काना चलीची हाँ जानी पारे न अरे तुमको टिके भी लाज लगुने लाज हाँ तुम गोटे झील पिला है पुआ पिला को प्रेम भिक्षा मागुछ टिके भी लाज लगुने गोटे कथा जानिछ कौन सातरे मु प्रथम देखरे तुमको भल पाई जाइछि आ सेते बेले मो लाज सरे म कुआडे गला मु निजे जानि पारुनी अले तुलसी मु देखिछि फूल को भ्रमर चुमन दियंती हेले तुम गोटे फूल है भ्रमर को चुमन करबा पाई चाहुछ टिके भी लाज लगुने एमिति काहे कि बुझाउ अले सजमली होई तमे फुटिया जा भ्रमर आसीबे तो जानी तो बसा सजमली होई तमे फुटिया जा भ्रमर आसीबे तो जानी तो बसा तुम साथ नुहाई प्रेम मना चिल दबाकु मना मते भल पाओना धन ओ मते भल पाओना धन अले तुलसी तुम जेते चेष्टा कले भी मते पाई पारिबनी काईकिरा तुम तो जानिछ मु जड़े गोटे विदेशी चढ़े ए चढ़ेईटा छुआ अच्छी बोले तुम कौन धरी नहीं घरे पिंजरा रे रखी बोली भावुच ना अले ए चढ़ेईटा जेते बेले डेणा मेरे उड़ी जीव आ खोजिले भी पाइबनी लो तो सतरे बेले पाइबनी हाँ
चली जीव ଆଉ କ'ଣ କରିବି ଯେ तेरे ठीक अच्छे मु तुमको जानी देवी किंतु मोर गोटे कथा मानिबाक पड़िबो ଗୋଟିଏ କଥା हाँ ତମେ ଛାଡ଼ିଦେବ ତ हाँ ସତ କହୁଛ हेलो कहूची प्रिय दर्शक बंधु एई रजनी से बंधु मानू आम नाटक तरफ अनेक अनेक धन्यवाद आ शुभेच्छा ता साथे साथे भाई खराब भाबेनी जो शायरी लेखिकी देइछंती आपण माने सेटा कहि पारिबुनी टिकू प्रदीप ए दी जण बंधु मध्य 20 गोटे भारतीय मुद्रा अर्पण करछंती से बंधु मानू मध्य आमर नाटक तरफ अनेक अनेक धन्यवाद आ शुभेच्छा ता साथे साथे चली जीव ଆଉ କ'ଣ କରିବି ଯେ ताले मु जोटा कहबी तमे सेटा करबाक पड़िबो ତୁମେ ଯୋଉଟା କହିବ ସେଇଟା ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ हाँ ହେ ତୁମେ ଯଦି କହିବ ମୁଁ ମାନିବି ଛାଡ଼ିଦେବ ତ हाँ हेलो ଠିକ ଅଛି प्रिय दर्शक बंधु ता साथे साथे झज बैजलपुर रो झज से बंधु मध्य 100 गोटे भारतीय मुद्रा अर्पण करछंती से बंधु को मध्य आम नाटक तरफ अनेक अनेक धन्यवाद और शुभेच्छा ଆଲୋ ଏ ଠିକ ଅଛି ତାହେଲେ କୋଉ କଥା କୁହ मो पाखକୁ आସ ଆଲୋ ଏ हाँ ହେଲେ ପାଖକୁ ଗଲେ କିଛି କରିବାନି ତ अरे बाबा ए तो डर छ काहे की जे ଆଲୋ ଏ ମୋତେ ଝିଅ ପିଲା ପାଖକୁ ଗଲେ ଭାରି ଡର ମାଡ଼ି ना ना मु किछि करबी नि तमे मो पाखକୁ आस ସତ କହୁଛ सटा काजी ସେଇଟା ଦେଖୁଛ କୋଉଟା ସେଇଟା ମ ଆଲୋ ଏ! କଣ ଲ ତୁମର ଅଛି ନା ନାଇଁ କଣ ଲାଜ ସରମ ଲାଜେଶ୍ୱର ମ କହିଲି ତ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ଭଲ ପାଇଛି ଆଉ ସେତେବେଳେ ଲାଜେଶ୍ୱର ମ କଣ ଗଲା ମୁଁ ନିଜେ ଆଲୋ ଏ ମୋତେ ଭଲ ପାଇବା ପାଇଁ ତୁମ ଲାଜ ସରମକୁ ଭୁଲି ଯାଇଛ ନା ସେଥିପାଇଁ ତ ଝିଅ ପିଲା ଏ ପୁଅ ପିଲା ଗାଲରେ ଚୁମ୍ବନ ଦେଉଛ ଟିକେ ବି ଲାଜ ଲାଗୁନି ଏ ଆସ ନା ମୋର ଏଇ ଗୋଲାପି ଗୋଲାପି ଗାଲରେ ଗୋଟିଏ ଚୁମ୍ବନ ଦିଅ ମ ଆଲୋ ଏ ହଁ, ଏ ଦୁନିଆରେ ଅନେକ ସୁନ୍ଦର ଯୁବକ ଅଛନ୍ତି ଯାହା ଜଣକୁ ଭଲ ପାଇ ତୁମ ଗୋଲାପି ଗୋଲାପି ଗାଲରେ ଚୁମ୍ବନ ଦେବା ପାଇଁ କହିବ ହେଲେ ଚନ୍ଦନ କେବେ ବି ତୁମର ସେଇ ଗୋଲାପି ଗୋଲାପି ଗାଲରେ ଚୁମ୍ବନ ଦେଇପାରିବନି ଜାଣିଛ? ଆସ ବୀର ପାଶକୁ ମୋର ର ର ଓ ଆସ ବୀର ପାଶକୁ ମୋର ର ର ଆମେ ଦୁହେଁ ମିଶି ପ୍ରେମ କରିବୁ ରାଜା ଗୋ ମୋର ଆମେ ଦୁହେଁ ମିଶି ପ୍ରେମ କରିବୁ ରାଜା ଗୋ ମୋର ସମାରିଅ ପାରୁନି ବର ର ର ଓ ସମାରିଅ ପାରୁନି ବର ର ର
ହେଇଛି ନା ଆରେ ହଁ ତୁମକୁ ଟିକେ ବି ଲାଜ ଲାଗୁନି ଆଉ କହୁଛ ଭଲ ଲାଗୁଛି ଆରେ ଆରେ ବାବା ତମେ କେମିତି କଲେ ବୁଝିବ ଯେ ଆରେ ହଁ ତୁମେ କେମିତି କଲେ ବୁଝିବ ମୁଁ ପରା ତୁମକୁ କହୁଛି ଭଲ ପାଇବିନି ବୋଲି ଭଲ ପାଇବିନି ହଁ ହଁ। ପ୍ରଥମ ଦେଖାରୁ ତମକୁ ପ୍ରେମ କରିଦିଅ ପ୍ରେମ କରିଦିଅ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ତୁମ ପାଖରେ ଗୁହାରି ଆଉଚିଅ ଗୁହାରି ଆଉଚିଅ ପ୍ରଥମ ଦେଖାରୁ ତମକୁ ପ୍ରେମ କରିଦିଅ ପ୍ରେମ କରିଦିଅ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ତୁମ ପାଖରେ ଗୁହାରି ଆଉଚିଅ ଗୁହାରି ଆଉଚିଅ ମନ ଆଉ ଜମା କର ନା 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 ଓ ମନ ଆଉ ଜମା କର ନା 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 ଯଦି ମନ କଲେ ମରିଯିବି କହୁଛେ ନା ଯଦି ମନ କଲେ ମରିଯିବି କହୁଛେ ନା ଏ ଅପା ହଁ ଆମେ ଅଛୁ ସେଥିପାଇଁ ଲାଜୁଥିବେ ବୋଲେ ସେ ବୀର ହାଲୋ ସଖୀ ତମ ମନେ ଅଛି ବୋଲି ସେ ବୋଧେ ଲାଜ କରିଛନ୍ତି ହ୍ୟାଲୋ ତମେ ସେ ଗଛ ମୂଳରେ ମୁଁ ୟାଙ୍କ କଥା ବୁଝୁଛି ଠିକ ଅଛି ଲୋ ଅପା ଏ ଅପା ହଁ ଭଲ ଭାବରେ ହଁ ହୁଁ, ହୁଁ। ଆରେ ତୁଳସୀ ହଁ କଣ ପାଇଁ ତୁମ ସଖୀ ମାନଙ୍କୁ ଏଠାରୁ ପଠେଇଦେଲା ଏଇ ହଁ ସେମାନେ ଥିଲେ ବୋଲି ତମେ ଲାଜ କରିଥିଲ ଏବେ ତ ସେମାନେ ଚାଲିଗଲେଣି ତମ ହୃଦୟରେ ଯାଉଛି ତା ଏବେ ଖୋଲିକି କହିଦିଅ ନା ଆରେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋ ହୃଦୟରେ କାହାକୁ ରଖିନି କି କିଛି ବି ନାହିଁ ମୋ ହୃଦୟ ପରା ସବୁଦିନ ପାଇଁ ତୁମେ ଦେଖିଛ ନା କଣ ଆରେ ଯୋଉ ଖାତାରେ ଥାଏ ସାଦା ପେପର ସେମିତି ଠିକ ମୋ ହୃଦୟଟା ସାଦା ଅଛି ସେଥିପାଇଁ ତ କହୁଛି ସେଇ ଜାଗାରେ ତେଲାସି ଲେଖିଦିଅ ଆରେ ହଁ ସେମିତି କୁହନି ବୃଥାରେ ତୁମେ ମତେ କାହିଁକି କଟାଳ କରିଛ ଛାଡ଼ିଦିଅ ମୋ ଚଲାପଥ ଜମାରୁ ନୁହଁ ଜମାରୁ ନୁହଁ ହଁ ଆରେ ହଁ କାହିଁକି ତୁମେ ମତେ ଏମିତି ଜଞ୍ଜାଳ କରିଛ ଏଇ ଘଞ୍ଚ କାନୁନରେ ଏ ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତମେ ମତେ ଭଲ ପାଇବନି ମୁଁ ସତ କହୁଛି ତମକୁ ଏଠୁ ଯିବା ପାଇଁ ଦେବିନି ମୁଁ ନିଜେ ଯିବିନି ଆଲୋ ରାଜନନ୍ଦନା ଏପରି ତୁ କୁହନା ପଚାର ବୋଲା ଯିବି ଆଲୋ ଲାଲନା
अरे तुलसी हाँ बुझीपारे अले ए दुनिया रे अनेक सुंदर युवक अच्छा जाओ क्या सहित बाहा होई सुखरी घर संसार करिब काहे मो पाई एति कटाल करुछ छाड़ी दिया मो चला पथ से तो करुची अले मते नुह देखुछ ना केते सुंदर सुंदर युवक अच्छा जा तो पाइयाती सुधा चरा चपुआ बाहा बाल दादे फेरी जालो जा तो पाइयाती सुधा चरा चपुआ बाहा बाल दादे फेरी जालो जा करी मो मना मानी जाल सुमना आलो राजना दना ए परी तू कुहना अले कौन है ला मु पर तुमको एठू बाहर कर देथिली ना तो तुम को पटो आसिला सेरा तो मोर देख पचारे ना अले मो हृदय को पचारिबी हाँ अले मु पर तुमको बार बार कहछि मु तुमको मो हृदय रे जगह देनी कि केबे भी दे पारिबिनी ए देखो बहुत ही गला मुझे सुतर पे पचारुची तुम मते भल पाउच ना नहीं नहीं एते भी ठीक अछि तुम जदि मते भल पाइबनी कौन करिबा ताले जीवन रखिया लाभ कोन कौन करिबा मु सता कहछि कौन तुम पाइ ना मु आत्महत्या कर देबी मरे जाओ मु मरी गले तुम खुशी हेबो अले तुम्हें मते भल पाउछ आ मु तुमको भल पाउनी मु मना कला मध्य तुम्हें मते भल पाई बसिछ आ मु मना कला सत्य मध्य आत्महत्या करबा कहछ तो मरि जा मु कोन करबी हे प्रभु एटा तो मनिष ना कोन मु तो किछि बुझी पारुनी अले केमिति देखा जाउची मनिष पर देखा जाउछ सेति पाई भल पाई बसी किंतु छाड़ हेलो मु तो तुमको भल पाएनी तेबे मु जाउची जाओ मु भी से या खोजुची तुम्हें मोठू चली जा जाउची जाओ म जाउची जाओ जाउची म जाओ म सतरे ए तुलसीटा पागल लक्षण प्रथम देखाटू कहूँ जे मु तुमको भल पाउछि
किए कौन प्रथम देखार भल पाई जाए हेले मु तो ताकू भल पाएनि से कहूँ जे मु तुमको भल पाऊँ बोली मु मना कला सत्य से मो मन मो कथा को मानुनी कहीं से शेष में कहूँ जे तुम्हें जदि मत भल न पाइब मु तुम आत्महत्या करदेवी सतरे से कौन मत एत भल पाए जे मो पाई से हसी हसी जीवन देवाई चली जाऊँ से निघंच कानन को हेले मु कौन करी ए मनीष जन्म नहीं माने दिने ना दिने कहार हाथ धरवा पड़ो हेले जन को मरण मुह को ठेली दे आउ जन को बाहले मत पाप लगे दिने ना दिने तो कहा हाथ धरवा पड़ो ना से जदि मत प्रकृत में भल पाऊँची ताकू जेमिति हेले मु भल पाई ता जीवन बंचई 7 जन्मर साथी करी कहीं मो पाई जनक जीवन को बाजी लगेबा मो पाई भूल हेले कौन करी मु सीना कहीदेली भल पाएनि बोली हेले से चली जाइए से निघंच कान को जमीती हेले भी से तुलसी को पथरोध करी आउ तांका जीवन को रक्षा करे 7 जन्मर साथी करी जाएबे तांको पथरोध करे हेलो प्रिय दर्शक बंधु यही रजन मंचस्थ होता नाटक मनमुग्धेच्छा ता साथे साथे सुरभि माझी मुकेश माझी ए 3 जन 20 गोटे भारतीय मुद्रा अर्पण करछंती से बंधु मानक आम नाटक तरफ अनेक अनेक धन्यवाद आ शुभेच्छा। हे प्रभु मु तांगु कहिदेले सिना मरि जीवी बोली किंतु मरिबा को तो भाबिले तो मते बहुत डर लाଗୁଛି ना रे बाबा किंतु जेतेबेले तांगु कहिछि मु निश्चय तांको पई आत्महत्या कर देबी किंतु केमिति मरिबी कोठी मरिबी मालो अरे कौन है छोट बेलू एडुठेली केबे एमिति माड़ खाई नथिली आज तो खाइला ए मत काहे माइलो अरे कौन पाई आत्महत्या करबा कस्तिला मो तो मो प्रेमिका का पे आत्महत्या करी पा अरे तुम प्रेमिका पुणी किए मो प्रेमिका होचे तमे
ଆଉ ତମେ ମନା କଲା ଯୋଗୁ ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବା ପାଇଁ ଆସିଥିଲି। ଆଲେ ମୁଁ ଯଦି ତୁମ ପ୍ରେମିକା ଆଉ ମାନ୍ୟରେ ତୁମେ ହେବ ମୋ ପ୍ରେମିକା ଆଉ ସେଇ ଅଧିକାରରେ ମୁଁ ତୁମକୁ ମାଇଲି। ଏ ମା ହଁ ଭଲ ପାଇଲେ ଏମିତି ମାଡ଼ ଖାଇବାକୁ ପଡେ? ଆଉ ଭଲ ପାଇଲେ କଣ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବାକୁ ପଡେ? ନା ରେ ବାବା, ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଇବିନି ଆଉ ଏମିତି ମାଡ଼ ଖାଇବିନି। ତମେ ଫେରି ଯାଅ କୁଆଡେ? ନିଜ ରାଜ୍ୟକୁ। ଆଲେ। କାହିଁକି ନା ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଇବିନି ସେଥିପାଇଁ। ହେଲେ ମୁଁ ତ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି। ଏ ସେତେବେଳେ ତ ମୋ ପ୍ରେମକୁ ଗୋଟିଏ ଖେଳଣା ଭାବି ଖେଳିଗଲ, ଆଉ ଏବେ ଚାଲି ଆସିଛ ଭଲ ପାଇବା ପାଇଁ। ଆଲେ ତୁଳସୀ କଣ ହେଲା? ତୁମେ ସେମିତି କହନି, ମୁଁ ଭଲ ପାଇବା କଣ ଜାଣିନଥିଲି। ଆଉ ସେଇ ଭଲ ପାଇବାଟା ତୁମେ ହିଁ ମତେ ଶିଖେଇଛ, ଆଉ ସେଇ ବେଲଠୁ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇ ବସିଛି। ଭଲ ପାଇ ବସିଛ? ହଁ ଏ ମା ମୋ ପ୍ରେମର ନିଶା କି ପାଘାରିଲା। ତୁଳସୀ କଣ ହେଲା? ତୁମ ପ୍ରେମର ନିଶା ମତେ ଗାରି ନେଇଛି। ଗାରି ନେଇଛି? ହଁ ହଁ। ମୋ ପ୍ରେମର ନିଶା କି ପାଘାରିଲା। ତୁମେ ଭଲ ପାଉଛ ବୋଲି ତୁମେ ଭଲ ପାଉଛ ବୋଲି ଜଣା ପଡ଼ିଲା। ମୋ ପ୍ରେମର ନିଶା କି ପାଘାରିଲା। କଣ? ଏମିତି କାହିଁ କହୁଛ? ଆଲେ ଏମିତି କାହିଁ ମୋ ପଛରେ ଆସି ମୋ ଗାଲରେ ଚୁମନ ଦଉଛ? ମୁଁ ପରା ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି। ହେଲେ ମୁଁ ତ ତମକୁ ଭଲ ପାଏନି। ଆଲେ ତୁମେ ମତେ ଭଲ ନ ପାଇଲେ ବି ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି, ଆଉ 7 ଜନ୍ମର ସାଥୀ କରିବା ପାଇଁ ଏଠାକୁ ଚାଲି ଆସିଛି। ସେଇଟା ମୁଁ ଠାଟା କରୁଛି। ମୁଁ ଅନ୍ୟ କାହାକୁ ଭଲ ପାଉଛି, ତମେ ଏଠି ଫେରି ଯାଅ। କଣ କହିଲା? କଣ କହିଲି? ଆଉ ଅନ୍ୟକୁ ଭଲ ପାଉଛ? ହଁ ଆଲେ ଦେଖିବା। ତୁଳସୀ ମୋ ପ୍ରେମିକାକୁ ଦେଖିବା। ଆଲେ ତୁମ ପ୍ରେମିକ ପୁଣି କିଏ? ଦେଖିବା। ହଁ ଦେଖୁନା ଆଲେ ମୁଁ ଛଡା ଯଦି ଆଉ କାହାକୁ ଭଲ ପାଅ କଣ କରିବି ଜାଣିଛ? କଣ କରିବ? ତୁମ ପ୍ରେମିକକୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ଏ କଣ? ସେମିତି କୁହ ନା। ମୁଁ ଭଲ ପାଉ ପୁଅକୁ, କାହିଁକି ବାଡ଼ୁଛି ଆଜି କୁହ ତୁମକୁ। ମୁଁ ପରା ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି, କାହିଁକି ଭଲ ବାଧିବନି? ମୁଁ ଭଲ ପାଉ ଆଜି ପୁଅକୁ, କାହିଁକି ବାଡ଼ୁଛି ଆଜି କୁହ ତୁମକୁ। ପ୍ରେମ ହୁଏ ଭକ୍ତି, ପ୍ରେମ ହୁଏ ଶକ୍ତି, ପ୍ରେମ ନୁହେଁ ଖେଳ, ପ୍ରେମ ପାତି ଚାଲ। ମୋ ପ୍ରେମର ନିଶା କି ବାଗାରିଲା। ତୁମେ ଭଲ ପାଉଛ ବୋଲି ଜଣା ପଡ଼ିଲା। ତୁମେ ଭଲ ପାଉଛ ବୋଲି ଜଣା ପଡ଼ିଲା।
ମୋ ପଛରେ ଚାଲି ଆସିଛ। ସତରେ ତୁମ ପ୍ରେମରେ ମୁଁ ଗୋଟିଏ ପ୍ରେମ ପାଗଳ ହେଇଯାଇଛି। ପ୍ରେମ ପାଗଳ? ହଁ। ପ୍ରେମ ପାଗଳରେ ଛେନା ଗୁଡ। ଆରେ କଣ କହିଲା? ଛେନା ଦେଖ, ଗୁଡ? ତମେ ଯେତେ ଚେଷ୍ଟା କଲେ ମଧ୍ୟ ଏ ତୁଳସୀ ତମକୁ ଭଲ ପାଇବନି। ସତ କହୁଛ? ସତ କହୁଛି। ସତ କହୁଛ ଭଲ ପାଇବନି? ହଁ। ओठ तोरा नाली नाली चेहरा निराली। अरे तुलसी कौन है? ओठ तोरा नाली नाली चेहरा निराली। रूपसी प्यारे तो प्रेमारे पड़ीली। हे बुकी मोहरा मो मनारा मयूरी। तुम्हें कमी कहीं एमती अमान्य हो आस आस मो नाम पाखकु मो आस प्रिया अमानिया हुआना। तेरे पड़ी गल तोरा कारण तू करना। पासकु मो आस प्रिया अमानिया हुआना। तेरे पड़ी गल तोरा कारण तू करना। सहल बयासी प्रिया जाओ ना तू चाली। सहल बयासी प्रिया जाओ ना तू चाली। रूपसी प्रिया रे तो प्रेमारे पड़ीली। हे बुकी मोहरा मो मना काल चोरी। सତରେ तुलसी ମୁଁ ତୁମକୁ ଏମିତି ଭଲ ପାଇଛି। ତୁମ ବିନା ମୁଁ ଗୋଟିଏ ମୁହୂର୍ତ୍ତ ବି ବଞ୍ଚି ପାରିବିନି। ଆଉ ତୁମକୁ ଟିକେ ନ ଦେଖିଲେ ଏ ହୃଦୟଟା ସବୁବେଳେ ଆକୁଳ ବିକଳ ହୋଇ ଖୋଜୁଥାଏ। ତୁଳସୀ କୋଉଠି ଅଛି? ତୁମେ ମୋତେ ଭଲ ନ ପାଇବ ମୁଁ ତୁମ ବିନା ପାଗଳ ହୋଇଯିବି ତୁଳସୀ। ଏ ସେମିତି କହନା, ମୁଁ ବି ତମକୁ ଭଲ ପାଉଛି। ସେଇଟା ମୁଁ ଟାଟା କରିଥିଲି ମୋ। ସତ କହୁଛ? ହଁ ଭଲ ପାଉଛ? ହଁ ହେଲେ ହଁ ଏ ତୁଳସୀ ହଁ। ତୁମେ ଯଦି ଭଲ ପାଉଛ ମୋତେ, ମୁଁ ବି ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି। ଆଉ ମୁଁ ଭାବି ନେଇଛି ଯେ ତୁମକୁ 7 ଜନ୍ମର ସାଥୀ କରିବି ବୋଲି। ଜାଣିଛ? ହଁ ହେଲେ ତୁଳସୀ ଆଜିଠୁ ଆମେ 7 ଜନ୍ମର ସାଥୀ ହେଇଗଲୁ। ଆଉ ଦୁହେଁ ଦୁହିଁଙ୍କୁ ଭଲ ପାଇ ବସିଛୁ। ହଁ। ଆଉ କଣ ଜାଣିଛ? କଣ? ଆଜିଠୁ ଆମ ଭଲ ପାଇବା ପାଇଁ କିଏ ସାକ୍ଷୀ ଅଛି ଜାଣିଛ? କିଏ? ଆମର ନା ତ ମୁଁ ଜାଣିନି। ଜାଣିନ? ଜାଣିନି। ଆଲେ ତୁଳସୀ ହଁ। 2 ଆଖି ମିଶି
ଦୁଇ ଆଖି ମିଶି ଗୋଟିଏ ଆଖି କରିବା ହଁ ଆଲେ ହଁ ଦୁଇଟି ହୃଦୟକୁ ଗୋଟିଏ ହୃଦୟ ଦୁଇଟି ପ୍ରାଣକୁ ଗୋଟିଏ ପ୍ରାଣ ଆଜିଠୁ ଆମେ ଦୁହେଁ ସେମିତି କରିବା ନା ହଁ ଠିକ ଅଛି ଆସ ଆମ ପ୍ରେମର ମିଲନର ତିଥି ଏଠି ଆମେ ମାନି ନେବା